कोई ला जबरदस्ती टोनही बोलना, ओकर साथ में मारपिटाई करना एक अपराध हे। दाई ला जो आप मन तस्वीर में देखत हो, एला टोनही बोल के अतना पीटे हे कि अभी चल नहीं पात हे, हाथ पैर में चोट लग गे हे। अउ खींचत धर के, बाँह ल धर के निकालिस, अउ गली में लेगिस, अइसने गली में, अउ भदाभद मारिस। सोते हैं तो हमारे सीना सीना में दोनों आँख एक एक तरफ बैठ जाते हो, इसी बोल बोल के बहुत मारे, टोनही टोनही करके। टोनही छत ते, टोनही छत के, कुछ कही कही के मारे मोला। अउ तोल काटहूँ। अइसे ये पहली घटना हे कि अउ भी तुंहर मन के साथ? हमर घर पहली हरे, अउ अपन परिवार मन ला तीन चार घांव इसने मार रहे, अउ ओकर बड़े पापा ल भी वैसे मारिस, ओले देख बहू बचे वैसे। कटर वटर भी चला दे बोलत रहे। कटर भी धरे रहिस हे, तभे तो रेते हे, तभे ते मतलब काटे काटे हे। धरे रहिस हे? हाँ, धरे रहिस हे। मार के वो भागिस हे, भागिस ओकर बाद में चार घांव फिर अइसे हमला पड़े हे या कहीं चले गए कि देखे बर लड़का। छत्तीसगढ़ राज्य एकलौता ऐसा राज्य हे, जहां पर अगर आप कोई महिला ला टोनही बोल देथो और एकर सिद्ध नहीं हो सके ये आरोप हा, तो जो बोले वइया आदमी हे, ओकर ऊपर सजा, जुर्माना और बहुत सारे कार्रवाई होथे। ये लगातार चलत आथे और छत्तीसगढ़ में खास करके काबर कि तंत्र विद्या, बैगा, टोनही, ये सब विषय जो है वो लगातार निकल के सामने आत रथे। लेकिन कोई ला जबरदस्ती टोनही बोलना, ओकर साथ में मारपिटाई करना एक अपराध हे और एकर ऊपर कार्रवाई भी होथे। लेकिन ऐसे ही मामला जो है निकल के दुर्ग जिला के उतई थाना क्षेत्र, नेवई हे, नेवई थाना क्षेत्र से सामने निकल कर आए हे। दाई ला जो आप मन तस्वीर में देखत हो, एला टोनही बोल के अतना पीटे हे कि अभी चल नहीं पात हे, हाथ पैर में चोट लग गे हे और अपन तकलीफ ला लेके आज सेक्टर 6 भिलाई स्थित में कंट्रोल रूम में अधिकारी मन के पास में आए रहिस हे। का घटना होए हे, कब होए हे, कैसे होए हे, एकदम बारीकी से बताहू। आपके नाम से? शुक्रवार के 12 तारीख लाइन गोल रहिस हे। आपके नाम का हे? कौशल्या। अब हम लाइन गोल हे, सुते हन, ढल गे हन भुइयां में। ओती ले आइस अइसे, अउ घर ह कपाट उघरे, घर में घुसिस, सब कोन आइस हे? परमिला दो। अउ खींचत धर के, बाँह ल धर के निकालिस, अउ गली में लेगिस अइसने गली में। अउ भदाभद मारिस, तब वो मोला मारे। ते अकेला रहेस? हाँ, अकेला। ये हे पाछू गिसे, मारत हे मोर दाई के छोड़ाए बर जात हों के, त येला पीट डारिस उतना धुर्रा। अब्बड़ खून रहू रखा, त कुर्ता में छटकिस न, तहन कुर्ता ल हेर के खीसा में धर लिस अपन जेब ल, खून छटकिस तहन। अब्बड़ ओकर रहू रखा के पूरा हो गिस हे। हाँ, टोनही छत ते, टोनही छत के, कुछ कही कही के मारे मोला। अउ तोल काटहूँ, कोई दिन में काटहूँ, तोल कतल करहूँ, तोर जान ल लूहूँ, अइसे कथे। काबर अइसे बोलत रहिस हे? कुछ पहले भी विवाद होए का? ओकर संग कुछ हम झगड़ा लड़ाई कुछ नहीं। ये पहली बार हे? हाँ, ये पहली बार हे। अचानक से आए हे? हाँ, अउ ये कई झन ल मार चुके हे उसने। हाँ, कई झन ल उसने मार चुके हे। मारे हे मतलब बस पिटाई करे हे कि अउ कुछ करे हे? उसने मारे हे, अपन बापे ल उसने खुद मारे हे, अब्बड़ उसने मारे रहिस हे। हाँ। त ओकर परिवार सहि जाही, हम दूसर थोरे सहिबो, नहीं हमला मारे। कौन से मोहल्ला हे, कौन से गांव हरे नेवई थाना में? ये हे सूर्यनगर मोहल्ला। स्टेशन, हाँ, स्टेशन मरोदा। हाँ, सर मरोदा। आंगनबाड़ी के सामने हरे, ओकर आंगनबाड़ी हे, वही कर हरे, ओकर घर हे, वही कर सड़क में, रोड में से। और अभी का काम करते हो? ऑटो चलाथे वही। तो पहली बार ऐसे हरकत करे हे? हाँ, पहली बार करे हे हमला हरकत। तो कटर वटर भी चला दे हे बोलत रहे? कटर भी धरे रहिस हे, तभे तो रेते हे, तभे ते मतलब काटे काटे हे। धरे रहिस हे? हाँ, धरे रहिस हे। ये कौन हरे साथ में हे? ये हे मोर लड़की हे। लड़की हे। आपके साथ में भी पीटे हे? मोला मारत रहिस हे। मोला भी मारे, एला मारत रहिस त तुम माँ बेटी दोनों टोनही हो, सोते हैं तो हमारे सीना सीना में दोनों आँख एक एक तरफ बैठ जाते हो, इसी बोल बोल के बहुत मारे, टोनही टोनही करके। ऐसे मारे हे। तो आप लोग सब नेवई थाना नहीं गए हो? नेवई थाना गे रहे हन। हाँ, वहाँ का बोलिस पुलिस वाले? नेवई थाना वही दिन हमन ह ना गाड़ी मंगाए रहे हन। गाड़ी देखत देखत बहुत परेशान हो गए। मोर माँ वही कर मारे रहिस त तलफत पड़े रहिस हे। मार के वो भागिस हे, भागिस ओकर बाद में चार घांव फिर अइसे हमला पड़े हे या कहीं चले गए कि देखे बर लड़का। फिर ओतना मारे के बावजूद में फिर बोलिस हे, काट के फेंक दूंगा, मार के फेंक दूंगा, फिर तीन चार बार फिर बोलिस। ओला मौका मिलतिस तो वो मार भी दे रहतिस। हाँ, हमन दोनों बैठे, ये पड़े रहिस तो मैं बैठे रहूँ, वही में बैठे रहूँ। अउ कोन ला सूचना दे हो फिर ये सब घटना होत रहिस त? कोई ला बुलाए हो आसपास मोहल्ला के मन ला? मोहल्ला के सब खड़े रहिस हे। मोहल्ला के मन ना, ओकरे परिवार पूरा दरवाजा दरवाजा में खड़ा होके देखत रहिस हे। जैसे हमन ला मारिस ना, ओकर बाद में कपाट दरवाजा दे दे के घुस गे। कोई कुछ नहीं बोलिस कि काबर मारत हस रे, काबर इसे करत हस, ते सियान आदमी ला ते मत मार, इसे भी नहीं बोलिस कोई। ओकर कतना उम्र होही? काकर? जो लड़का हे वही 40-40 होगा। वो बतात हे वैसे होही। 40-45 साल। हाँ। तो ओकर घर में कौन कौन हे परिवार वाले? ओकर, ओ लड़का के घर में जो मारपीट करे तेकर घर में। अब ओकर घर में कौन कौन रथे? अपन परिवार अतना रथे। अपन ओकर दू झन नान नान लइका हे अभी, तीन झन, अउ अपन ओकर बीबी। तो ऐसे ये पहली घटना है कि अउ भी तुंहर मन के साथ? हमर घर पहली हरे, अउ अपन परिवार मन ला तीन चार घाव इसने मार रहे, अउ ओकर बड़े पापा ल भी वैसे मारिस, ओले देख वहू बचे वैसने। तब ओकर परिवार है तो सहि गे, हमन दूसरा न हमन थोड़ी सहिबो, हमन ला कमा के लान के थोड़ी खवाथे, हम सहिबो। नशा पानी करथे? हाँ, वो नशा पत्ती करथे, वो गोली वोली, दारू वारू सब पीथे वो। ठीक है। तो अभी अधिकारी मन से मुलाकात करे, ओमन का बोले हे? वो बोलिस हे नेवई थाना में जा, अनिल नाम लिस का? अनिल या कुछ किहिस हे। हाँ, टीआई साहब से बोले हैं, वहाँ कार्रवाई करी, उसको अंदर ही डालना है। तो अभी का चाहत हो आप मन हा? हमन अंदर ही डाल बोलत हन ओला। हमन ला कार्रवाई होना चाहिए, वो घूमत हे अभी, हमन यहाँ सजा, एमन सजा भोगत हे, ओला अंदर ही डाल। मती छूटे अभी, हमन सीधा बतात हन, इसने अंदरे डालो, कार्रवाई कर कत। अभी अपन ऑटो चलात घूमत हे ऐश के साथ, नहीं, वो सजा भोगत हे, अभी रेंग भी नहीं सकत और हाथ मन भी कटर वटर में पड़े हे। एक बार नाम ला अउ बताओ आरोपी के, जो लगत हे वो। प्रवीण यादव। प्रवीण यादव। हाँ। ठीक है, स्टेशन मड़ौदा के पास। हाँ, स्टेशन मड़ौदा, 21 वार्ड। ठीक है। तो ये नेवई थाना क्षेत्र के पूरा मामला है। प्रवीण यादव करके कोई व्यक्ति है जो नशे के हालत में आथे और जो ये तीन झन दिखत हे, एकर मन के साथ में टोनही बोल के मार पिटाई करथे। और जैसे मैं आप मन ला वीडियो के शुरुआत में बताए रहे हूँ, छत्तीसगढ़ में टोनही बोलना अपराध है और सजा भी हो सकथे अगर जेला बोलत हो ओकर खिलाफ अगर कहीं भी सबूत नहीं मिली ता। अभी ये सब आरोप है और आरोप के बाद जो ये घटना होए है वो हमन कवरेज करे हन, ओकर बाद पुलिस जांच होही, जांच के बाद जो भी खबर निकल के सामने आही आप मन ला सीजी भास्कर में ये पूरा खबर देखे बर मिलही। आप मन देख सकते हो कि जो कंट्रोल रूम है वहाँ पर टीम पहुँचे है और यहाँ पहुँचे के बाद में कई सारा विषय निकल कर सामने आथे, जेमे से एक विषय ये घटना रहिस हे, बुजुर्ग महिला ला टोनही बोल के बहुत पीटे गए हे।